राउरे मन के जोहार, स्वागत है प्रेमजीत बोदरा ब्लॉग्स चैनल में। और आज Sunday just church से आली और हमके एक जगह में इनवाइट कर रहे हैं आज कर लगिन। और हुआ हमरे के संजीव ब्रदर स्पेशली बोला है हमके ई प्रोग्राम के राउर मन के बीच में पहुंचाई कर लगिन, तो फटाफट हमें हुआ जाइल और आई के वापस मोके शादी एक ठो में भी इनवाइट करन, हुआ भी थोड़ा के उपस्थित हो गया है, तो फटाफट एखन प्रोग्राम में जाइल। तो बिना टाइम वेस्ट करके चला आज कर इस वीडियो के हमें शुरू करबे। एकमात्र जीशु में तोर मुक्ति है, यीशु नाम में मुक्ति है। रोमियो कर किताब में बतायल, अगर तोय मुख से अंगीकार करथिन कि जीशु प्रभु ही की कैकुन, मसीह ही की कैकुन, और तोर आत्मा से विश्वास करिसला, तोर हृदय से विश्वास करिसला कि प्रभु यीशु के परमेश्वर अब जी उठा है कैकुन तो विश्वास करिसला तो के मुक्ति प्राप्त होएला। हालेलुया। तो के मुक्ति प्राप्त होएला। जितना भी बंधन में बंधल हन, जितना बड़का बीमारी में हन, जितना तकलीफ में हन, तोर जीवन कर कितना बड़का दुख है, परमेश्वर में प्रभु यीशु में विश्वास कर और तो के मुक्ति प्राप्त होए, छुटकारा मिली तो के हर बीमारी से तो के छुटकारा मिल जाए, हर तकलीफ से तो के दूर रखी प्रभु। हालेलुया। परमेश्वर महान है, पर योजना महान है जिसके समाज में फटक से नहीं आवेल के खो तो दिन न रात आराधना कर और तो के धीरे धीरे करके प्रभु समझाते लगी कि मोय तोर लेकिन कहा करे पारन मैं। Hallelujah, hallelujah, hallelujah. परमेश्वर कर महिमा मुक्ति प्राप्त करे लेकिन यीशु नाम में तो के विश्वास करे कोई केहू मोके प्रश्न करो है तो जे कहो दिन पाप के छोड़ दे और स्वर्ग जाबे के कुन कहिसला, मोय तो बाइबल में पढ़ कुन पाहो कि विश्वास करबे और स्वर्ग जाबे के कुन। मोय कहो तो विश्वास करिसला हले तो पाप नहीं करबे, पाप करबे और विश्वास करबे हले के संगे होई कोनोटा नहीं। तो विश्वास करबे हले प्रभु यीशु कर हार शिक्षा के तोय ग्रहण करबे और पाप नहीं होए, तोर हाथ पाप करे से डराई, तोर हृदय डराई पाप ही की काई कोन। विश्वास करिसला हले तो कौन कौन टा पापी के तम नी छुबे तो के और पाप नी होय से खाने तो स्वर्ग जाबे। विश्वास करे कोला व्यक्ति मन सब स्वर्ग जाबाए। धार्मिकता बने कोला व्यक्ति मन सब स्वर्ग जाबाए। परमेश्वर का राज कर लेकिन तैयारी होता है। क्यों को सोचो था का होता है हाड़ी दारू कर बाताली तो बहुत दिकदारी करेल। यस मोय दिकदार करबू इस शरीर और आत्मा परमेश्वर कर मंदिर के शिकार लेकिन मैं दिकदार करबू। मैं बार बार बताते हूं मोय कि तोर घर गिरेल हले मानुष लगाए देसला उठाए के लेकिन परमेश्वर कर घर के तो गिराए के लिए कोशिश करथिन, खातिन पियोथिन, लड़ाई झगड़ा चुगली निंदा ब्याह चोरी लाम पड़ता मूर्ति पूजा मत वाला पान कर पाप के गुण तोय इस शरीर के धसाई खोजथिन तोय के खड़ा करी के बचा इस शरीर के आत्मा के। गुटखा पान बीड़ी सिगरेट कितना ध्वंस करे कोला पदार्थ के उसो और हमें के इस्तेमाल करीला। परमेश्वर कर देवल सुंदर तोय एक एक ठन कर कोरा में हल देखा छुआ मन के देखा लाल ले कार को देखा देख एकदम दूत रकम देखा दे जेहर रकम डांगर होती आई परमेश्वर कर हुकुम के तोड़ते आए माए बाप कर हुकुम के तोड़ते आए काल दूत रकम जोनेन रहे आज भूत रकम घूर चलती दुनिया में। ईश्वर कर हुकुम नहीं माने चलते बाइबल कर बात के उल्लंघन कार्य कर चलते हमर दशा बहुत बेदशा में आई जे। हालेलुया। ईश्वर के धन्यवाद देबे कि मुक्ति प्राप्त करे लेकिन प्रभु यीशु में विश्वास करके कुन सिलास और पौलुस एडवाइस देवे ना उमन के मारते पीटते चोचमते ढेकोलते कपड़ा फटाई दिलाए मारते मारते और जेल में लेग रहा है। जेखान प्रभु यीशु भूमिकंप कर झटका के देलक सेखान जेलर डराई गेलक और इज्जत कर साथ में एक बार कहेला गोड़ धर कुन कहते सज्जनो मुक्ति प्राप्त करे के लिए मोके का करे होय के कुन कहते और उमन उमन के उत्तर देलक कि यीशु में विश्वास कर तो और तोर परिवार मुक्ति प्राप्त करी। और उमन प्रभु कर वचन सुनलाई मन स्वर्ग कर सुसमाचार के सुनलाई मन और विश्वास करना घरेक माय छुआ बपतिस्मा ले लाए घरेक माछुआ बपतिस्मा ले लाए और ओ डरलक और उमन जे मारवाए रहे पिटवाए रहे धीरे धीरे करके उमन के बाहरे निकललक चौकी में बैठलक पानी ले कुनालक कपड़ा के भिजाई के खून खून हो जाए रहे से घाव मन के पोछलक और उमन लेकिन भोजन तैयार करलक के कुन बाइबल में लिखल है जे के कल एक कैदी एक ऐसन व्यक्ति के कुन उमन के पूरा बेइज्जती के साथ में मारते पीटते चौचमते लेकिन जेल में डाले ना और इज्जत के साथ में मन के निकलाई के छोड़ दे खोजो था ई काम करेला प्रभु यीशु का नाम ई काम करेला। सिर्फ यीशु का नाम में विश्वास में ले तो है कितनो बड़का तोर शरीर कर बीमार है कितनो बड़का तोर तकलीफ है सब तकलीफ से तो के निकलाए तो के छोड़ नहीं दे। उमन दुख में गीता था हालेलुया हालेलुया आराधना करते है मन तो दुख कर घड़ी में ए मागो अरे तोर मामा के बताए दे तोर दादा के बताए दे तोर खुरमा के बताए दे तोर नानी के बताए दे तोर एमएलए दादा के बताए दे तोर पुलिस दादा के बताए दे तो एक मानुष में विश्वास करिस। एकमात्र सिर्फ सांस के वाला है कि उन परमेश्वर बताए उन नाम मात्र है सांस के वाला है खान गातार हिठोते बुलते सांस के ले लेवल जाए सीधा माटी में मिल जाए ढाउस ले गिर जाए और मिट्टी हमें याद करवाला है खान राखबू दावी से खान मिट्टी की काया तेरी मिट्टी में मिल जाएगा हो कि ना होए। आप गीता बाई के हमें के याद करवन तो माटी ही किन रे तो माटी ही किन लेकिन मोर सोच है मोर रकम एक गांदा कचरा में राहे कोला व्यक्ति के कीचड़ से उठाए इनके आईजी माइक के जुदी आके दिख दे है और रो रे मन कर आगे ठिन खड़ा के रे डाइन भी निकल कुन भागोथे भूत भी निकल कुन भागोथे बीमारी भी चंगाई होते फोन भी बार बार आवे थे उ लाइक कर बनाएला। मोर परमेश्वर, मोर सृष्टिकर्ता कर परमेश्वर कर हाथ में ई जीवन के सौंप दे, ई जीवन के सौंप दे, तो के सोना बनाई कुन राख दे प्रभु, सोना बनाई कुन राखी। ई हाथ देकर दिगे उठी बीमारी चांगाई होते जाए, भूत निकल के भागी, ई नजर के को देखी अपने आप चेठा होते चल जाए। इस शरीर के सोना बनाए दे। मिट्टी में मिले से पहले तो परमेश्वर के निसब्बे स्वर्ग कर वारिस नहीं बनबे। तो मार नहीं देबे गतार के। इस शरीर कर हर इच्छा के तो मोराय दे, ईश्वर कर इच्छा कर मुताबिक चलाई लगाओ। तो इस शरीर और आत्मा पवित्रता के साथ में जीवन बिताए और उ लायक कर तो बनबे जे स्वर्ग पहुंचे लगे। आज इस दुनिया में रहते समय परमेश्वर से विनती करबे, अगर तोय अपन स्वभाव, चरित्र, बात, विचार सब कुछ के चेंज नहीं करके परमेश्वर कर नाम नहीं लगाए कर राइज कर किताब में, हाले तो इस दुनिया में कितनो विनती कर, हवा में तोर विनती उड़ते रहे, परमेश्वर तक नहीं पहुंची। हालेलुया। तेहर अपन चाल चलन, बोली, वचन यीशु ख्रीस्त कर चलन के, यीशु ख्रीस्त कर आचरण के जे अपनाए चुई के, वो परमेश्वर कर राज कर वारिस बन चुई के। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। तो इस शरीर के हमें का करी? केखनो केखनो मैं इतना विनती करो थो, निये सुनो थे प्रभु, मैं इतना करो थो, निये सुनो थे प्रभु। काय बार रिजल्ट हमें नहीं पाविला। हमें विनती करो थे, प्रार्थना करो थे, दे प्रभु, दे प्रभु करो थे। प्रभु जे मांगो थे से के का तो दे थीन? प्रभु जे तोके घुराई के मांगो थे, तुम दो, तोय दे कहो थे, का तोय दे थीन के? तो जानिस का मांगो थे? हमर ठिन का है जे हमर ठिन मांगो थे? एकटा चीज है और उ हमेशा हमरे के प्रभु से दूर करते रहल, उकर आशीष से दूर करते रहल, और उ ही के हमनी कर बुरी आदत और पाप से के प्रभु मांगो थे, तुम दो और मैं तो के देबो मैं। हालेलुया, हालेलुया। तोय दे और मोय तो के देबो एक नया जीवन। हमनी कर बुरी बुरी काम आदत मन के छोड़ देना ही नया जीवन ही के, नया जन्म ही के। बाइबल वचन में एक बात है, जे दुई बार जन्म ले उ एक बार मोरी, और जे एक बार जन्म ले उ दुई बार मोरी। हेलो, सुने पाती? हाय रे, आंसर लागत है, नींद लागत है, झूपो थार को लागत है, नींदा था से गलत ताली बजा दे ले, सच्चे नींदा था नगा। ओ हालेलुया। मोर प्रभु कर वचन सुना, परमेश्वर कर वचन कितना मीठा, हड्डी हड्डी खून खून के तोड़ खून गांदा कचरा के बाहर करके तो के स्वास्थ्य बनाएला ई वचन। Hallelujah, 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 hallelujah. ईश्वर के धन्यवाद देवे। इस टाइम में जे वचन सुन ले हमने मुक्ति प्राप्त करे, लेकिन हमें के जीसु नाजरी में विश्वास के रखा कौन? सिलास और पौलुस वो जेलर के एडवाइस दिल। आज हमरे के भी बताते कितनो बड़का दुख हवी, कितनो बड़का तकलीफ हवी। ए माँ, ए गो, ए रे, उके बताए दे, इके बताए दे, ई निकाय कौन सीधा दूरा ढाई दे बेदिटिन जा दोसरा मन टिंटा इधरे इरकु कर इरकु रे इरकु कर बताते बताते अगला आदमी जात रे से खो कांदुआई दे। जे ज्यादा दुख बताइल मानुष के दुख बताए में विश्वास रखेला वो शैतान कर तारीफ करेला। तो मानुष के बताए कर बदली प्रभु यीशु के सामने घुटना टेक आंसू गिराते हुए तोर दुख के बताओ, ऊ है तोर हाल निकले। एकमात्र यीशु नाम में तोर समाधान है दुनिया में। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। धन्यवाद जीसु, धन्यवाद जीसु। हालेलुया, हालेलुया। और हमें दुख कर खाड़ी में सिलास और पौलुस की याद कर कोई उमन के मार लाए, पीट लाए, जेल में डालना है, कितना दर्द रहे, पीड़ा रहे, लेकिन उमन थोड़ा भी इदगी उदगी कर बात नहीं कर लाए, एकमात्र यीशु कर आराधना कर लाए। और इस दुनिया में रिवाइवल, इस दुनिया में स्वर्ग के नीचे उतरा है सच्चाई आराधक मन, सच्चे हृदय से आराधना करे वाला मन स्वर्ग की दुनिया में उतराई को लाइन है। हालेलुया। बीड़ी पिए वाला मन नहीं, दारू पिए वाला मन नहीं, झगड़ा काजा चुगली निंदा करे वाला मन नहीं, एकमात्र आठू के काला कर देव कला मन। एसी में बैठ के प्रार्थना कर देने से कुछ नहीं हो जाए, लेकिन गर्मा ना गर्मी परिश्रम के तो परमेश्वर के दिखाओ, और परमेश्वर तो उपास और प्रार्थना सब कुछ के ग्रहण करके तो जे चाहिसला उके देख ले तैयार करेला। हालेलुया, हालेलुया। हाय रे, ईश्वर के धन्यवाद देवे। और प्रभु कर वचन कितना मीठा है, कितनो भी बात करबे, कितनो भी बात करबे खत्म नहीं होई। ओकर इतना इतना साक्षी है, इतना इतना ओकर मीठा मीठा कार्य जो है, बात है, जेके गोठियाई के हमें के मजा लगेला। मोय हमनी कर दादा मना है सकमठा में, आज छुआ मन मुके चुपे चुपे धमाली से कहत है, ये काका आज 4-5 घंटा कार को निकल गया, हमनी काके नहीं पारो थी। और बाज खान उठेल जे उपदेश देख लगे, नींद आयल ना खे बाजल हमर तो कहा। और इतना राती 5 घंटा, आश्चर्य बात ही के 5 घंटा तो उपदेश दिले, और जे हमर आँख सिर्फ तोर मुख और तोर चेहरा तोर बॉडी लैंग्वेज में रहे। और ये बात के ऊपर बाप हर सुनलक, बहुत अच्छा रे संजीव, बहुत अच्छा, बहुत मजा। 5 घंटा भी खड़ा रहना साधारण बात ना लगे। मोके आइडिया के रहा हुई, जेखान मोर शुरू है सेखान तक ले मोए ना बैठो नहीं ठिंडा ना कौन परमेश्वर है उकर आगे ठिंडा मोए, और का का के तोर को लागते रहेला, और कौन के बताए दे तोहन रो रे मन के माने जाइन पता रकम लागेला। लेकिन जितना टाइम दिन गोटा में पारीला ओके हमें बांटा होइला, हमें बांटते रहेला। हालेलुया, हालेलुया। ईश्वर के धन्यवाद देवे। ये तीन टा दिन आज पूरे के लेकिन जाते हमें प्रभु का आशीषित बेटा बेटी बहन चुकी। ये टाइम में शादी विवाह में मानुष कूदत है, ये टाइम में मानुष मन गामी शादी फुर्ती फरता पिकनिक सिकनिक ले कूदत है, लेकिन रो रे मन प्रभु जीसु कर एक बुलावा आहे, रीत रीत लेकिन हकाल जाहे, और उ तारीख के उ टाइम के थोड़ा भी फेल नहीं करला, और सारा चिंता संसार करके छोड़ गुन, मौज मजा के छोड़ गुन, ये गिरजा घरे मासी जीवन रोपाए गुरु जे रीत रीत और आत्मिक साधन के राय के वहां शामिल हो लायल। ताली बजाई कुन मत तोहनी के धन्यवाद। चंगे शांति मुक्ति जीवन पवित्र आत्मा कर संचालन कार्य कोला जाखा में है भेटाई। एक गीत है हमरे वो मैसेज के भी एक बार किताब है स्वर्गीय मैसेज के उठा। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। धन्यवाद जीसु, धन्यवाद जीसु, धन्यवाद जीसु। हालेलुया, हालेलुया। जय जीसु, जय जीसु। हालेलुया, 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 हालेलुया। हमने वो मैसेज के गीता हुए आज जुदी रिलायंस कर मैसेज आवते, बैंक कर मैसेज आवते, SBI करावते, सेंट्रल करावते, और नानाम जियो करावते, गुया करावते, लव स्टोरी करावते। परमेश्वर भी अपन मैसेज छोड़ चुके दुनिया में। स्वर्गीय मैसेज छोड़ चुके, स्वर्ग कर मैसेज छोड़ चुके। ई दुनिया में धार्मिक व्यक्ति के खोज के आवियो, पापी के नहीं। हमें डायलॉग ठोकते नहीं रहबो कि एक बार आए रहे परमेश्वर पापी मन कर खातिर और दोबारा आवे ओहे पापी मन कर खातिर। नहीं, पापी मन कर खातिर नहीं, बल्कि जे धार्मिक है वो धार्मिक मन के है खोज कुनावे। सुने पाथी? Hallelujah, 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 hallelujah. शैतन के फांद में, दुनिया के माया में जे मन जीवन के बीताता, मानवा रे शेष जीवन का है, मानवा रे आगुन में जाला। छुआ ला जाई खोज कुन जाओ अपन अपन माए बाप के। हालेलुया। आप गोड़ थारे काबू से खा निकर उकर काट खड़ा नहीं हो रे बा। छुआ मन के मैं अनुरोध करत हूँ अपन अपन रिश्तेदार ठिन जावा, काका है, बड़ा है, बोड़ी है, उकर ठिन चल जावा तोने जल्दी से। छुआ मन खड़ा नहीं रहे बा, मैं बताते हूँ इन लाज लाजा काम नहीं करबा। आज तोर माँ तोर भाई तोर रिश्तेदार के चिन्हे नहीं पाती। जे गोड़ के तो धाई री नाइज एकटा दिन आवी ई मोर कुनी दुनिया से चल जाए, से दिना गोटा तो ई गोड़ के खोज चलबे दुनिया में, कांदबे गागाबे तो के काहो मिले कोला नहीं खे ई गोड़। ई तो के सिर्फ तोर लेकिन कुटेला ई गोड़, सिर्फ तोर लेकिन। कमाई करे ले, बीमार में, दुख में, तकलीफ में सिर्फ ई गोड़ तोरे लेकिन कूदेला। वो गोड़ ही के जेके तोर जान के बचाते बचाते आइन है। छोटो से लेके लाल रहीन सेखान से कितना भारी लागेल होलो, माय और बाप तो के लालन पालन करते डांगोर करे ना, एकटा चिमटी ताक के छुए के देन, इतना प्यार करे ना तोके। और तो जहर कम डांगोर दिघल होइसला, तोर माय बाप के बात के नहीं सुनिसला, लुई के छिप के तोय काम करिसला, उमन के चोट दिसला। आज तो के कामाते कामाते खियाते खियाते बुढ़िया बूढ़ा हो गला और तो कहीं से बुढ़िया ए बूढ़ा के कुन ई गोड़ के तो जे धाई रिन, ई गोड़ के कोनो दिन और नहीं पावे खोज कुन। ई गोड़ तो बहुत बड़का आशीर्वाद दे कोला गोड़ है के, और लेकिन कूदे कोला तो के बचाए के लिए हॉस्पिटल कूदे कोला ई गोड़ है के। ई गोड़ के तो खोज के नहीं पावे कोनो दिन, ई से चल जाई ऊपरे सेखान तो कितनो कांदबे तो नहीं पावे। इस टाइम में तोर माए बाप साथ में नहीं खाए, लेकिन तो महसूस कर तोर माए बाप कर साथ में, तोर माए बाप कर गोड़ के धैर्य कुनाहिन। तूने ही पाला है, तूने संभाला है, कुर्बानियों को तेरे कभी भी भूलूंगा ना मैं। तूने ही पाला है, तूने ही पाला है, कुर्बानियों को तेरे कभी भी भूलूंगा ना मैं। माँ तेरी याद आती है, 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 तूने ही पाला है, तूने संभाला है, तेरी याद आती है, तेरी याद आती है, तेरी याद आती है, तेरी याद आती रो ले बेटी, रो ले बेटा, आंख बंद करके देख ले अपनी आंखों से तेरी माँ बाप को देखो। कामचारी जायला, पानी भात खायला, लेकिन तोरले अच्छा खाना लेके आवेला। कमाते कमाते कपड़ा फाट गेला, कमाते कमाते कपड़ा फाट गेला और तो के अच्छा कपड़ा पहनाइला। अपने आप पर गवा रहे, बगान में काम करेला, लेकिन तो इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़ाइला। इतना प्यार करे को आप तो राय हो गए। कोनो दिन नहीं पावे तोय। आज जे दे गोड़ के धाई रिन तोय, ई गोड़ के तोय नहीं पावे खोज को, कोनो दिन नहीं पावे ई गाय बाबा के गोड़ के। सब जन अपन अपन छुआ पुता के उठावा, छुआ के उठावा, सब जन प्रधान करने के ध्यान रख दे, सब जन प्रधान उठावा। कामाते कामाते खियाते पियाते बुढ़िया और बूढ़ा हो गए और मोए तो के ख्याल नहीं कर लो। आज कोनो भी बात में दुख दे हो हाले क्षमा कर दे के कुन कहा। हालेलुया। सब जन क्षमा खोजा, सब जन क्षमा खोजा। क्षमा करो, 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 क्षमा। जिसने तो ओकर गोड़ के छुले और तो के रकम एक रिएक्ट होला कि तोर आँख निकले लग, आँख से पानी भरे लग, आँख से टप टप पानी चुप चालू हो गेल, तो चिल्लक चालू हो गेल, तो कांदे चालू हो गेल। तो ई के प्रेम, परमेश्वर प्रेम है के, परमेश्वर प्रेम है के, प्रेम परमेश्वर है के। और जे घर में प्रेम नहीं के, हुआ लड़ाई झगड़ा चुगली निंदा सब है, हुआ परमेश्वर न के। जहां प्रेम है, वहां शांति, आनंद, खुशी, मुस्कुराहट और परमेश्वर कर महिमा उस घराना में है। भाई कर मोरम के सिर्फ भाई ठिन पाबे, बहन कर मोरम के सिर्फ बहन ठिन पाबे। गोटा दुनिया तोर बहन कर मोरम खोज कुन जाबे, काहू नहीं पाबे। गोटा दुनिया तोर भाई कर मोरम खोज कुन जाबे, काहू नहीं पाबे। उल्टाई के इस संसार तो के नो चेक, हाँ, जबरदस्ती खाए देख ले चिंता करी, लेकिन भाई रक्षा करे लेकिन बहन सिर्फ भाई कर लेकिन दुआ करी। माय बाप कर जे गोड़ के तो धाई रहीन, ई गोड़ रोज दिन ही ठेला तोर, लेकिन सिर्फ तोर, लेकिन उके ब्याह लागोते, बीमार लागोते, तोके कौन नो नहीं बताएल मोर छुआ पुताले कामाइक जान के कोनो निकल के चल जाएला। वो गोड़ रहे, ये हमेशा तोर रक्षा कर लेकिन आगे बढ़ेला। ई गोड़ परमेश्वर दे है कि मोर देवल संतान की उ रक्षा करी कई गुण। और जे के ते पोटराई के धर ले ई गतार तो अंदाज लगाई सकिसला। बीमार दुख तकलीफ रहेला, फिर भी उ नहीं सोचेला कि मैं सुइत रहबो, सुइत रहबो मोर छुआ के का खियाबो के कुन हमने चिंता करेला। वो अपने खुद अनपढ़ गंवा रहे, बागान में काम करेल, बस्ती में जाए जाए के कोड़ कुदाल मारेला, लेकिन तो के इंग्लिश मीडियम में पढ़ाएला। वो अपने कर कपड़ा फाट जाते, फाटल कपड़ा के पिन पिन के काम करते तो के अच्छा अच्छा कपड़ा पिंधाते। वो आयो बाबा के जेके परमेश्वर दे है एक परिवार बना है, वो परिवार के कोनो दिन साथ नहीं करबे, कोनो दिन उकर में अशांति डाले कोशिश नहीं करबे। ये परमेश्वर कर बनल परिवार के कोनो दिन तोर भाई के, तोर बहन के, तोर दीदी के, तोर आयु के, तोर अबा के चुगली ना गुठियाबे। परमेश्वर कर महिमा इतना मीठा मीठा दर्द दिलक, सबकर आंख में आंसू निकल को नहीं गेलक। हालेलुया। परमेश्वर कर प्रेम बहुत मीठा है। और इस दुनिया में आज कर जे बचन रहे, ये दुनिया कर बहुत कुछ, बहुत भाषण मारबोय, बहुत बुद्धि और धन दौलत टाका पैसा सब कुछ खत्म हो जाए, तो टैलेंट बुद्धि सब कुछ गायब हो जाए, एकमात्र चीज रही तोर साथ में तो प्रेम रही। प्रेम कोनो दिन खत्म नहीं होएला। ओहे प्रेम स्वर्ग ले कुछ जाए, ओहे प्रेम स्वर्ग से उ आशीष के ले आने के लिए आवे के लिए मजबूर कर दे कि उ प्रेम ही के चंगाई, शांति, मुक्ति सब कुछ परमेश्वर कर राज से तो के ले आने के लिए मजबूर कर दे, सिर्फ प्रेम। हालेलुया, hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah. ईश्वर के मैं धन्यवाद देवो, रो रे मन रकम विश्वासी के आज इस जगह में मौजूद कर है। वो खोज खोज के लाइन है, हमें तोहरे जबरदस्ती हमरे के क्यों करते हैं होलो नहीं आती, लेकिन प्रभु यीशु इस प्रार्थना में शामिल करे के लिए तोर नाम लिख चुके ऑलरेडी। फिर तोर कर्मों कर फल रही और कर्मों कर फल द्वारा है तो के भीतरे दिख जाए कर रास्ता भेटे, नहीं तो के कुछ भेटे वाला नहीं है। ये दुनिया में हमने नाम ले लेके घूर चलो थी, बड़ो बड़ो नाम, ये नाम कुछ भी ना लगे, एक नाम है सब नामों में ऊंचा है यीशु नाम, सब नामों में ऊंचा है यीशु नाम। सुने के बात ही एक नाम है दुनिया में, जितना डांगोर डांगोर कंपनी का नाम, डांगोर डांगोर सब बीमारी का नाम, सब नाम, सब बीमारी कर ताकत प्रभु यीशु के सामने झुकेला। ताली बजे से क्लिक कर लेंगे। प्रभु यीशु के नाम से, प्रभु यीशु का ठिंडे सब नाम, बड़का बड़का बीमारी, बड़का बड़का भूत पिचासर ताकत भी प्रभु यीशु के सामने झुकेला और बीमारी चंगाई होला, भूत पिचास निकल कुन भागेला। ई ही के परमेश्वर प्रभु यीशु का नाम सुने के पाती और हमरे उकर सेवा की ताली बजे से हमरे और हमरे प्रभु यीशु के नाम के अच्छा से जानीला। ई नहीं कि हमरे नाम मात्र बपतिस्मा ले ही और ख्रिस्तानी जीवन बिल्कुल नहीं खे। मैं बताए खोजत रहो कि ई जीवन टा जीते आहे, देखो तीन, गोठिया तीन, बतिया तीन, हिठो तीन, चालो तीन, बोलो तीन, परमेश्वर के दे दे। बपतिस्मा लेकर पीछे भी हमने बढ़िया से सौंपे नहीं पाई रही हमारे जीवन के, लेकिन जिंदा ही सब कुछ ठीक ठाक है। सीखने परमेश्वर के सौंप दे, परमेश्वर तो के सोना बनाए कुन रख दे, इतना कीमती बनाए कि सब छन देखते रह जाए। उके खोज खोज कुन तो के उस सोना रूपा हीरा रकम खोजते खोजते आबाए। सुने पाती आय रे आय रे। कहाँ से आए थे? से बता, देखने से बता। कैसे नाम पास कर? कैसे नाम पास कर? चलाओ चलाओ प्रभु यीशु को चलाओ, हाथ पर सब कुछ चलाओ। महिमा से भर दे स्वर्ग और पृथ्वी के सृष्टिकर्ता मालिक, मैं तुझे धन्यवाद देता हूँ। और रबा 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 सब जना लिया कहाँ? क्या नाम है तेरा? खड़ा हो, भाग यहाँ से। कहाँ से हैं? जल्दी बात कर, छड़ में नहीं, कहीं रास्ते से छड़ में कहा देना। प्रभु यीशु के नाम में कहाँ से आहिन थे? कहाँ से आहिन थे? जल्दी बात कर, कहाँ से आहिन थे? कहाँ से आहिन थे? बात नहीं करबे, जल्दी बात कर। यीशु के नाम में, यीशु नाजरी के सामर्थ्य नाम में, छड़बे ना से बता, छड़बे के ना से बता, छड़बे के ना से बता। काइल से छोड़थिन तो, छोड़थिन तो काइल से छोड़बे नहीं सके। बता, इसी टाइम निकल, इसी टाइम में निकल, आउट। इसी टाइम में निकल, इसी टाइम में निकल। यीशु के सामर्थ्य नाम में निकल जाने का आदेश देता हूँ मैं। आउट, आउट, यीशु के नाम में निकल। मैं यीशु के नाम में निकले कर आदेश देता हूँ मैं। ग्लोरी यीशु के नाम में, प्रभु यीशु के नाम में। निकल तो जल्दी निकल, तो जल्दी निकल, जल्दी निकल, यीशु के नाम में निकल तो जी निकल। यीशु नाजरी के सामर्थ्य नाम में निकल। मेरे अब्बा खुदा परमेश्वर, तेरी महिमा को दिखा दे, इसी टाइम तेरी महिमा को दिखा दे। मोर रब्बा खुदा परमेश्वर, निकल तो यीशु के नाम में निकल। यीशु नाजरी के सामर्थ्य नाम में निकल। यीशु के नाम में निकल दे, निकल जल्दी, यीशु के नाम में निकल। Out, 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 यीशु के नाम में निकल, निकल, यीशु के नाम में निकल। आउट, आउट, प्रभु यीशु के सामर्थ्य नाम में निकल। यीशु नाजरी के सामर्थ्य नाम में निकल। मोर अब्बा खुदा, मोर परमेश्वर, तो का 17 थी ना का दिन नाटक देखा दिन, नाटक देखा देने का। लॉर्ड, यीशु के सामर्थ्य नाम में निकल। महान पिता परमेश्वर के नाम में निकल। इस टाइम में, इस टाइम में निकलता है, इस टाइम में निकलता है। मोर अब्बा खुदा, मोर परमेश्वर के नाम में निकल। लॉर्ड, यीशु के सामर्थ्य नाम में निकल। हे यीशु, जलाओ के, हे यीशु, जलाओ, जलाओ। प्रभु यीशु, तोर सामर्थ्य नाम में जलाओ, तोर सामर्थ्य नाम में जलाओ। इकर गातार में हावी होए, प्रभु यीशु, जलाओ, इस टाइम में जलाओ, जलाओ। निकलबे ना से बताओ, निकलबे कि ना से बताओ। एखान, एखान नाटक बनाथिन काल से। एखान, एखान निकल, निकल। एखान एक गिलास पानी पियर, पेशाब करके भागते हैं नहीं पाथिन तो इसी टाइम में पानी दवाई के, प्रभु यीशु के सामर्थ्य नाम में। है और दोबारा आहिन हल तो के देख। प्रभु यीशु के सामर्थ्य नाम में, ठीक है, पानी पियो एक गिलास यीशु के नाम में। लॉर्ड, यीशु के सामर्थ्य नाम में, मेरे अब्बा खुदा, मेरे परमेश्वर के नाम में, दयालु यीशु नाजरी, तेरे पास क्या है गिनते, क्या है गिनते, बात करते, क्या है गिनते? यीशु के नाम से बात। जल्दी बात कर, क्या है गिनते? जला प्रभु यीशु, हैच केक के जला पूरा कर, गला सुखा प्रभु यीशु। जलाओ प्रभु यीशु, जला, जलाओ। ई बात भी नहीं करत। प्रभु यीशु, जलाओ प्रभु। खोल प्रभु यीशु के सामर्थ्य नाम में, प्रभु यीशु, खोल दे, छोड़ दे प्रभु। और का बात। सुने पादिन तो है, छोड़बे नहीं से बता, छोड़बे नहीं। कहाँ से आहिंदे? जल्दी बात कर, कहाँ से आहिंदे? हे प्रभु जी है हमने से है तो इकर पीछा करते आहिंदे। छोड़बे कि नहीं से बता? के खान छोड़बे, के खान छोड़बे, के खान छोड़बे, के खान छोड़बे, के खान छोड़बे? निकल, निकल। कोनो बदला लेते नहीं के का कर दिन तो के ही गिंदे? मुँह खोल के बताओ, के ही गिंदे, के ही गिंदे, के ही गिंदे? जल्दी मुँह खोल के बताओ। बताओ, मुँह खोल के जल्दी बताओ। लॉर्ड यीशु के नाम में बात। कहाँ से है? डोमनी से। कहाँ से है? डोमनी से। कोनो बदला लेते नहीं के? का बदला लेते, का बदला लेते? क्या बदला लो? तो के मोरे कोनो जरूरी है? काल मोर लेते तो मोर की के बदला काले के ले? छोड़ के निकल। कहीं इतना विनती प्रार्थना करे के पीछे भी तोर सेवा करल गेला कि नहीं हुआ तो काली के पीछे नहीं छोड़। के पसंद करी ना। के पसंद कर? मोरे कर पीछे भी, मोरे कर पीछे भी, मोरे कर पीछे भी। छोड़बे कि नहीं, छोड़बे कि नहीं से, छोड़बे कि नहीं से? ये सुन, खान निकलते जिसके नाम और मैं इतना विनती करो ना, इतना सब कुछ करो ना मुकर घर में और तुम नाटक देखे कर सुने पादिन नहीं, छोड़बे नहीं। पानी पिया रे, खान निकल जाते। सुने पादिन तो यीशु के नाम में निकलते। हालेलुया, धन्यवाद यीशु। सबका रे चेहरा के एक बार उठाए ने।